इति विकलमिदं वा सर्वासां श्रीपादेश्वरः प्रभस्य सदयं भूमिरात्मान्तरेणे प्रेमे तत्पालनन्दनं गुणादो गुणानोदवारिणः महागणाधिपतये नमो नमः नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः एतत् कर्म प्रसादेवताभ्यो नमः अभिक्रमस्तु ओम भूर्भुवस्वः अरणिमन्थाभ्यां नमः ध्यायामि ओम भूर्भुवस्वः अरणिमन्थाभ्यां नमः विजयपदागन्धं समर्पयामि अरणिमन्थाभ्यां नमः समर्पयामि ओम भूर्भुवस्वः अरणिमन्थाभ्यां नमः करोमि ओम अरण्यवर्धने समर्पयामि भद्रं कौरिष्यते दोषावस्तरधिया वयं नमो भरन्तेमोऽसि अरण्योर्निहितो जातवेदा गर्भ इव सुहितो गर्भिणी पुरुषस्य पार इळाया समूहनं परिस्तरं प्राक्दक्षिणतः काञ्चवर्णैरवावृद्धि सर्वाणि पात्राणि त्रिप्रोक्षयेत् ॐ प्रणया अग्ने रुद्रदेशे धायो देवपुत्रो दुष्टनिवारणं प्रक्षादनन्दर्वादोयमाजे प्रक्षेप्यो आजातवेदः ॐ सिन्धुराजमुरादिवेदे ॐ मेघवन्नवनासनानः प्रलयावशुभरं भवजसेनान्नाद्येन समेलय स्वाहा दक्षिणतः ॐ सोमाय स्वाहा गणानां भाषं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानश्रवन्नोतिभिस्सीदशादनमो स्वाहा ॐ तस्माद्यज्ञात् सर्वभूतविदस्सामानिजस्रे छन्दांविजते तस्माद्यजस्तस्माद् जायत स्वाहा पासे बाहुरारण्यः कृतः ऊरू तदस्य द्वैषः पद्भ्यां शूद्रो जायत स्वाहा ॐ एष देवो रोधर्यते भवमानो दशस्यते आवेशो रोति भगवन्मो स्वाहा जपवमानो महेश्वराः अथानो वस्य सस्वति स्वाहा तमामोनस्प्रभो स्वाहा ॐ भवस्व विश्वदर्शने विश्वाविभाव्या तत्रासिकेशे मनसिस्ते मुख्यगन्धान्तते नमः स्वाहा ॐ रसो मयाहितारो यातु तेन्द्राय वत्सरः तथा नो क्षितिश्रवः स्वाहा ॐ प्रणव इन्दो महेरणा अपोर्णन्ति चन्द्रवः यद्गोभिर्वादयिष्यसे स्वाहा तवः हरिश्चन्द्रो भरुद्गोण स्वाहा ॐ भवमानोद्पादन्ति रावो रुद्रं सदा नाथुतस्याय धृतेन पृथिवी विद्यते स्वाहा ॐ मतो देवावन्दो यो विष्णुविनदग्रे पृथिव्या सप्तहा
तयोर्निवेशनं श्रीमदुपकर्षमहामतिः सैन्ययो सानुराट् सानुगयोरादित्यं यस्यैव भार्या वरुकं रुक्मिण्यरतिनापरा अस्मावप्याम्बिकालयं पर्यामिन्द्रपर्यस्वरः कायकश्च सुमन्तश्च कायकाहातिकाभाषणः घृतस्य नाम यदस्ते देवानां मृतस्य नाभिः घृतस्य हिरण्यो वेदसो मध्यासां घृतस्य धारा ऋषो न वाजे काष्ठ विन्दन्नो नवमानः अभिप्रोवन्त समोने विदोषा कल्याण्या स्वयो मानासो अग्निं कामं ते विश्वं भुवनमधिश्रितमन्तः समुद्रे हृत्यान्तरायुषे अपामनी केशवितेया वृन्दन्त ऊर्म्यो स्वाहा विनियोगः ॐ विजोगिषा बृहदाभाजयनिरामित विश्वामित्रते हित्वा प्रादेवीर्माया सहते शृङ्गे रक्षसे विनिक्षे स्वाहा मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे भस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ताच मे धर्ताच मे जयश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महच्च मे अमृतश्च मे जागरञ्च मे सोष्ट मे प्रसूष्ट मे श्रीरञ्च मे दयश्च मरुतञ्च मे मृतञ्च मे ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्युवीर्याणि प्रवोचय्यः पार्थिवानि अमेरजांसि यो अस्वभायुरुत्तरं सदस्थं विलकमानस्त्रेदोरुगायः अभिनो वीरो नमो दीक्षमेध प्रजाय महिरुद्र प्रजाभिः नन्ददोधारणाय निहन्या तादृक्तद्यद्धारयन् धारयन् निशंसति सन्नत्यै सन्ततये श्रेयैरव्यवच्छिन्नैर्यन्ति य एवं विधवा सोयायन्ति कृष्ण भगवान की जय ओम पूर्णाहुतिमत्तमाय होति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति पूर्णाहुतिमुत्तमाय होति अवध्य राजा वरुणो वनस्योर्ध्वतो बन्धुरे पूजरक्षः अग्निरक्षये पुरीणः पुनन्तमान् देवजनाः पुनन्तवसवोधिया प्रतिष्ठया वृता स्मरणादेव तद्विष्णो सम्पूर्णं स्यादिति श्रुतिः